शुक्रारा मंत्रिमंडळाची बसका जाली। कार्डिओलॉजी आणि कार्डिओवस्क्युलर थॉरेन्सिक सर्जरी खात्यात कॅबिनेटान 10 पदांक मान्यताय दिल्या। वीज खात्यात निळकंठ रेड्डीक एका वर्साचे एक्सटेन्शन दिला। त्या भायर कोंकणी पुरस्कार जे रद्द केल्यात तांचेरूय स्पश्टीकरण मुखेलमंत्र्यान मंत्रिमंडळाच्या बसकेत दिला। आरडीएक्स गोवा खातीर परवरेच्यान गौतम शिरोडकार। ओमप्रकाश कुलकर्णी पुलीस मॅन्युअल ड्राफ्ट करपाक कॉन्ट्रॅक्ट दिला। चार म्हयन्यांनी तो कॉस्ट 1,25,000। कार्डिओलॉजी एंड कार्डिओवस्क्युलर थॉरेसिक सर्जरी या डिपार्टमेंटाक एडिशनल अकरा पोस्ट कॅबिनेटान अप्रूव केले, while giving some upgradation to the existing staff who have been performing for last 4-5 years. ह्या पोस्ट कार्डिओलॉजी सीनियर कंसल्टंट 1 नवीन पोस्ट, पगार 4 लाख रुपया रिम्युनरेशन। कंसल्टंट 1 2.5 लाख रिम्युनरेशन। ज्युनियर कंसल्टंट 3 1.5 लाख कंसल्टंट। कार्डिओवस्क्युलर थॉरेसिक सर्जरी हाका कंसल्टंट 1, ज्युनियर कंसल्टंट 1 आणि कार्डियाक एनेस्थेसियोलॉजी कंसल्टंट 1 आणि ज्युनियर कंसल्टंट 2 असे एकूण 10 पोस्ट एडिशनल तयार केले। कार्डिओलॉजी हे डिपार्टमेंट आम्ही स्ट्रेंथन केले। तशेंच remuneration to lecturers and assistant lecturer on contract basis in Goa Medical College Hospital and Goa Dental College ची remuneration जे फाटी 3 वर्सां पयलीं 2.5 वर्सां पयलीं ठरलेलें 55,000 आणि 45,000 ते आतां 95 आणि 80,000। प्लीज इन्क्रीज कॉन्ट्रॅक्च्युअल लेक्चरर। आमकां कॉन्ट्रॅक्च्युअल लेक्चरर 2 गजाली घेतली दिवच्यो। वन इज समन गोज ऑन अ लॉंग लीव, सो वेकन्सी टेम्पररी वेकन्सी CCL किंवा कसली तयार जावंक शकता। ताज्या हाजेर थोड्या पोस्ट भरलेले नासता बिकॉज देर इज नॉन अवेलेबिलिटी ऑफ proper experience or proper fulfillment of all criteria as per our. So, but you can't leave the vacancy because you are teaching vacancy. So, we take contractual appointment lecturers. लोकांचे पगार आशिल्लो 55 आणि 45,000, तो आतां 95 आणि 80,000 वाडयला। केन्ना दिली आतां ह्या फुडें हाचे फुडें नीलकंठ रेड्डी सुप्रिटेंडंट इंजिनियर ताका 1 वर्साचे extension दिलें। Meantime, electrical department has been told to work out corrective mechanism by which the department manpower will be dropped.